मार्केट में हर एक दिन नई नई गीत आवत बा, ऐसा ऐसा गीत बजत बा कि साथे बैठ के सुन नहीं जा सकत बा। देखा मार्केट में जहर मिठाई दोनों मिलत है, लेकिन खाई के का बा ये हम पे और आप पे निर्भर करत है। बड़ी बढ़िया गीत के संकेत करत है कोनो आशिक अपने मासूका बरे कहे का आज कहना जरूरी है, आज कहना जरूरी है कि तुमसे प्यार हुआ है, कि तुमसे प्यार हुआ है। दूरी है बड़ी मुश्किल ये दूरी है कि तुमसे प्यार हुआ है, कि तुमसे प्यार हुआ है। बड़ी मुश्किल ये दूरी है, बड़ी मुश्किल ये दूरी है। क्या बात है। समझे खातिर जरूरी ना बा कि भक्ति भाव भजन करे से पहले कोनो भी धुन तर्ज लावा जाए, लेकिन मजबूरी बा और मजबूरी के साथे साथे जरूरी बा। आज बिटिया मंच के माध्यम से अपने बीड़ा वादिनी सरस्वती माई जी से फरियाद करे, विनती करे कहे का काहे नइखे सुनत मोरी टेर, काहे नइखे सुनत मोरी टेर। भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई। काहे नइखे सुनत मोरी टेर, काहे नइखे सुनत मोरी टेर। भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई, भइल बड़ी देर माई। अंतरा के पहले अंताल में बिटिया कहे भक्ति भाव भजन करे के सहूर नहीं बा, लेकिन मन में सच्ची श्रद्धा है। न फूल है, न अगरबत्ती है, न धूप बत्ती है, लेकिन मन में एक भाव है आपके लिए। कहे का जानी लहा आप आदरणीय श्री विजय यादव जी, श्री मूर्ति समाज सेवी बाबूजी के द्वारा इस भाव को समझते हुए 21 रुपए का महान आशीर्वाद। एक स्वर में सबके नमस्ते प्रणाम स्वीकार हो। आशीर्वाद के 4 कहे बिटिया जानी लहम नहीं पूजा के रीत हो, सुरताल जानी नहीं नहीं संगीत हो।
कोई नहीं इस जगत में है मेरा हो। माई होके न पावे दे माई होके न पावे देर भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई होके न पावे देर माई होके न पावे देर भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई। कहे ना सुर पता ना ताल पता ना छंद पता ना तुकबंदी पता है, लेकिन ये आपके भरोसे गाई थी बजाई थी। अगर ये आपके कृपा अज्ञानी लोग के ऊपर बन गई बात, इतिहास के पन्ना उठाई के देखला, इतिहास पे अपन नाम अमर कई के गा बिटिया फरियाद करे विनती करे का तुलसी कबीर तुलसी कबीर के तू ही सिखैलू, तान से न बैजू से गीतिया गवैलू। तुलसी कबीर खदेलू ढेर नारद मुनि के सिखा देलू ढेर भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी आवा ये भवानी नारद मुनि के सिखा देलू ढेर नारद मुनि के सिखा देलू ढेर भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई। महतारी के बखान चाहिए, एक लाइन करा चाहिए 1000 लाइन करा, लेकिन महतारी ऐसा चीज होता है ओकर ममता के बखान ना कबो केहू कह पाए रहा और ना कबो केहू कह पाए। आखिरी बंद में बिटिया बताओ यार, बिरहा जगत में कोने खानदान से ताल्लुकात रखत बा? गुरु बिहारी माई आप परम सम्मानित इस भाव को समझते हुए आप स्वर्गीय दादी जो इस संसार में नहीं है, आप उनके नाती हैं, कार्यक्रम के आयोजक साहब, आप परम सम्मानित धर्म के बड़े भाई संजय यादव भैया जी, सुंदर पुष्प पंखुड़ियों में गुथा हुआ हार 501 रुपए का महान आशीर्वाद, आशीर्वाद के चाह रही कि बच्चे अपनी कला में कामयाब रहे। एक स्वर में सबके नमस्ते प्रणाम स्वीकार हो। कहे का
हरि गुरु राम लाल हो चंद्रिका यो राधे श्याम बारे बेमिसाल हो गोरो बिहारी गुरगारे सलाम लालो चंद्रिका यो राधे श्याम बारे बेमिसाल हो गोरो बिहारी गुरगारे सलाम लालो चंद्रिका यो राधे श्याम बारे बेमिसाल कभी सुरेंद्र पे नैया लुटैलू कभी सुरेंद्र पे नैया लुटैलू गीत गजल खूब लिखे बतैलू कहे रुचि बिटिया अरे रुचि बिटिया के सुनीला टे रुचि बिटिया के सुनीला टे भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर माई भइल बड़ी देर भइल बड़ी देर माई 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 महतारी के बखान महतारी के वंदना हो गया।